नमस्ते दीदी। नमस्ते। दीदी तव्हां खां हिकु सवाल थी पुछां। हा त तव्हां जॾहिं स्वास्तिक जे बारे में ॿुधायो हो हा तॾहिं तव्हां चयो कलयुग खां पोइ सतयुग ईंदो आहे। हा त हींअर हिन टाइम ते कलयुग पियो हले हा त केरु गुज़ारे वेंदो आहे त चवंदा आहियूं कि हू स्वर्गवासी थियो। हा त इहो कीअं? हा ॾिसो, सभिनि खां पहिरियों त तव्हां पंहिंजे पाण खां ई प्रश्न पुछो कि अगरि वो स्वर्गवासी हुयो थी वियो त हिन जो मतिलबु किथे हुयो? पहिरियों नर्क में हुयो न। परंतु अॼुकल्ह कई माण्हू मञदा न आहिनि कि असां नर्क में आहियूं। त पाण खे इहा ॻाल्हि क्लियर करे सम्झणी खपे कि हाणे पाण सभु नर्क में आहियूं ऐं ये दुनिया में सभु जगह नर्क ई नर्क आहे। वरी केरु केरु चईंदो आहे कि उहो वञी करे हिन वटि जन्म वरितईं, पुनर्जन्म हिते ई वठंदा आहिनि। ॾाढी सारी ॻाल्हियूं चईंदा आहिनि। कॾहिं चईंदा आहिनि कि अलाए कहिड़े योनीअ में वियो, अलाए काॾे वियो, इहो छा। त इहे मनुष्य आत्मा इहे सम्झे नथी कि असां लिखूं छा था, चऊं छा था, सोचूं छा था। त परमात्मा बाप असांखे ॿुधाइनि था पहिरियों पंहिंजी सोचणी, चइणी, करणी हिन खे ॾिसो कि तव्हां छा था सोचो, चओ था ऐं करो था। त जॾहिं तव्हां चओ था कि स्वर्गवासी थी वियो त तव्हां रो छो था? स्वर्गवासी थी वियो त स्वर्ग मतिलबु जिते सुख शांती, हेॾा सुठा धन संपत्ति हूंदी, खाइण पीअण लाइ सुठो हूंदो। स्वर्ग मतिलबु सुख शांती जी दुनिया। त पोइ पाण रो छो था? या त रो न, या त रो था पंहिंजे पाण खे हीअं चओ था कि हलियो, हीअं करियो। स्वर्गवासी थी वियो त ख़ुशि थियणो खपे न। परंतु अहिड़ो थींदो न आहे। कोई बि कलयुग जी आत्मा बिना तैयार थिए हुए, कलयुग अर्थात कोई बि आत्मा हितां शरीर छॾे ॾे त हुन में विकार हूंदा, बुरायूं हूंदियूं, ॿियो बि हुनजे मथां एॾा सारा पाप कर्म हूंदा, बुरा जेका बि हुन सभु कर्म कया उन्हनि हुनजो बोझो हूंदो, अलाए घणे जन्मनि जो हिसाब किताब हूंदो। उहा एॾी भारी आत्मा स्वर्ग जहिड़ी सुख शांति में दुनिया में वञी न सघंदी आहे। ॿी ॻाल्हि आहे, हिन धरती ते ई नर्क आहे, हिन धरती ते ई स्वर्ग हूंदो। स्वर्ग जो मतिलबु थींदो आहे जिते आत्माउनि जो स्वभाव संस्कार सुठो हुजे। नर्क जो मतिलबु हूंदो आहे जिते आत्माउनि जो स्वभाव संस्कार आसुरी हुजे। त इहे पर कलयुगी मनुष्य जी आत्माउनि जा ई स्वभाव संस्कार दैवी थी वेंदा न, त इहे ई दैवी दुनिया थी वेंदी, इहो ई स्वर्ग थी वेंदो। अच्छा, हा। त स्वर्ग किथे मथे कोन्हे? न, मथे न आहे। ॾिसो, स्वर्ग में बि पाण खे देवी देवता ॾेखारींदा आहिनि न, हुननि जो बि मनुष्य जहिड़ो तन हूंदो अथनि। त मनुष्य तन त 5 तत्वनि सां ठहींदो आहे न, त मथे काथे 5 तत्व ईंदा? 5 तत्व त हिन ई ग्रह ते मिलंदा आहिनि। ॾिसो, अॼुकल्ह हेॾा सारा ग्रह आहिनि, उते जीवन नथो हले। हिन ई ग्रह में छो थो हले? छो जी आत्मा खे आत्मा खे जो 5 तत्व वारो शरीर खपे, उहो हिन ई सृष्टि ते हूंदो आहे। अच्छा। त आत्मा अगरि कोई आत्मा शरीर छॾे थी त वो पुनर्जन्म हिन ई युग में वठंदी न। जेसिताईं सतयुग जी स्थापना न थींदी, जेसिताईं सतयुग जे लाइ आत्माउनि में उहो दैवी स्वभाव संस्कार न हूंदो, लड़ाई झगड़ो करण न छॾंदियूं, तेसिताईं सतयुग में कीअं वेंदी आत्मा? त इहे छो चईंदा आहिनि इहो शब्द स्वर्गवासी थियो? छो जी आत्माउनि जी यादि त आहे हिन दुनिया में कॾहिं स्वर्ग हुयो, लेकिन कॾहिं हुयो, हाणे उहा दुनिया काॾे वई, वरी खां कीअं ईंदी, इहो उन्हनि खे पतो कोन अथनि। त उन्हनि हिकु शब्द यादि रखियो अथनि, कहिड़ो? स्वर्ग। हा, हिन करे कोई बि शरीर छॾे थो त इहो बि पतो अथनि उन्हनि खां कि कलयुग खां पोइ माण्हू सतयुग में वेंदा, अर्थात स्वर्ग में वेंदा। सतयुग, स्वर्ग मतिलबु सतयुग रीता। त हुनखे एतिरो बि पतो अथनि कि कलयुग खां कोई माण्हू वञे थो त स्वर्ग में वेंदो,
लेकिन हिक ॿिए वञण सां थोड़ी स्वर्ग में वेंदो। भई अॼुकल्ह जेको जेको शरीर थो छॾे त जी सभु स्वर्ग में काॾे कीअं वेंदा? वेंदासीं त पाण गॾु ई वेंदासीं सभु। जी इहे ई धरती हूंदी न, हिन ई धरती में पाण रहूं था। हिन ई धरती में अगरि पाण सभु सुख शांति से रहंदासीं त पाण सभु स्वर्गवासी थी वेंदासीं। जी त इहे ॻाल्हि सम्झणी आहे। वे परमात्मा असां तव्हांखे ॿुधायो न, कई की माण्हू चवंदा आहिनि की परमात्मा असांखां पुछंदा आहिनि की अगरि वो स्वर्गवासी थी वियो त तव्हां हुनखे हर साल श्राद्ध आदि करे करे हुनजी आत्मा खे यादि करे हुनखे कलयुगी व्यंजन छो था खारायो? न स्वर्ग में त ॾाढा सुठा सुठा चीजूं मिलंदियूं। पाण खे त ॾाढो ख़ुशि थियणो खपे की असांजे घर जी आत्मा स्वर्ग में थी वई, नर्क मां निकिरी करे ख़ुशि थियणो खपे न। हुनखे हर साल यादि था करनि, रोअनि था। ऐं कोई कोई जॾहिं शरीर छोड़ंदो आहे त साल साल वरी ईअं दुखी थींदा रहंदा आहिनि। त इहे परमात्मा असांखां प्रश्न पुछंदा आहिनि की तव्हां जेको बि चओ था न हुनजे लाइ ख़ुदि की शांति में वीचार करे सोचो त तव्हांखे दुख न थींदो। भई कंहिंजे वञण सां माण्हू केॾो दुखी थींदो आहे। इहे सोचूं की वो स्वर्ग में वियो त वो जेका 12 ॾींहं मल्हाईंदा आहिनि उहो बि न मल्हाइनि न, उनजी जॻह बि ख़ुशियां मल्हाइनि की असांजो इहो स्वर्ग में वियो त ख़ुशि थियो न, नर्क मां त निकितो कम से कम। हर साल जेको श्राद्ध रखंदा आहिनि, रोटी आदि खाराईंदा आहिनि, उहो बि न कराइनि न। स्वर्ग में त केॾो कुझु मिलंदो, फालतू में हुननि जे लाइ कलयुगी भोजन छो था ठारायो, छो था भोग लॻायो, छो त हुननि जे लाइ दान पुण्य था करो, इहे था करो न। हा, कोई वॾी क्लास में वेंदो आहे, हायर क्लास में पास थींदो आहे त ख़ुशि थींदा आहियूं न। त नर्क थर्ड क्लास आहे, थर्ड क्लास खां डायरेक्ट फर्स्ट क्लास में वञे थो माण्हू त ख़ुशि थियणो खपे न। लेकिन फर्स्ट क्लास में वञण जे लाइ तयारी बि करणी पवंदी आहे न। कोई अचानक शरीर तो छॾे छॾे त वो त बिना तयारी जे वियो न, त वो वञी सघंदो आहे? तव्हां पंहिंजे पाण खां जेको सोचूं था उहो यथार्थ सम्झूं नथा। हा, पाण इहे ई सोचूं। कोई आत्मा कूड़ थी ॻाल्हाए, पाप थी करे ऐं वो शरीर छॾे थी छॾे ऐं पाण फटाक सां हुनजे अॻियां लिखी था छॾूं भई फलानो स्वर्गवासी थी वियो। एतिरो नथा सोचूं की वो त केॾी भले ई तव्हांजे लाइ सुठी हुजे, लेकिन सोचण में करण में कॾहिं कॾहिं कोई कोई त बुराई हूंदी आहे न इंसान में न। त उहो बि क्लास त पास करणी आहे न। स्वर्ग मतिलबु सभु हिक ॿिए जे लाइ सुठो सोचनि, ॻाल्हाइण बि सुठो, ॾिसण बि सुठो, ॿुधण बि सुठो, सभु कुझु सचो ई सचो। त अहिड़ियूं सचियूं जॾहिं आत्माएं थींदियूं तॾहिं पाण सभु स्वर्गवासी थी वेंदासीं। ठीकु आहे? जी जी जी। हा, थैंक यू।